कहते कि भैया इस आर्मी में भर के बात है। एगो लड़का आर्मी में भर्ती बा, सुहाग रात बा, बेचारा जहिया सुहाग रात बताइए सीमा पे उड़ छिड़ जाता है। मेहरारू रो रो के मनावती है, मनत कहता है कि देश के बात बा। कहता है कैसे हर की आई गइल बा फोन मजबूरी बा कि गइल गम के बुगावा जरूरी बा। कि आई गइल बा फोन मजबूरी बा कि गइल गम के बुगावा जरूरी बा। मेहरारू कहती है कि ये जी सुनी अरे कि एक बेर गुंगुटा और कि उठा के जाएगा सुना कि मैं गदी और कि छोड़ा के जाएगा कि आज वाली रतिया अरे बिता के जाएगा। हम खुद दे कहे क्या कि एक बेरी गुंगुटा और उठा के जाएगा भैया कि मैं गदी और छोड़ा के जाएगा। और चूंकि अपना घर के प्रोग्राम बा, सब लोग रही के बाद तो अपने में अपन गावे के बाद एंजॉय करे के भैया आई कहे के बाद कि आज वाली रतिया बिता के जाइए सैया, आज वाली रतिया बिता के जाइए। आई गइल बा फोन मजबूरी बा गइल गम के बुगावा जरूरी बा। कमाई में तो कहाँ से खर्चा खुरा के चलिए और में देश के बात बताए दो कहे के बाद आई गइल बा फोन मजबूरी बा गइल गम के बुगावा जरूरी बा। सरल कह दिया ए जी कि एक बेरी गुंगुटा और कि उठा के जाएगा कि मैं गदी छोड़ा के जाएगा। आज वाली रतिया बिता के जाइए सैया, आज वाली रतिया बिता के जाइए। और हमारे गार्जियन बड़े भैया सुजाय कंपनी के मालिक ई चीज गलत रहा। कहे के बाद हो जाए लास्ट भैया रोड कचनी तू घबरा के बात बुझाए प्यारी हो जल्दी और कहे के बाद आई आई
बाटर पे बढ़ी गईल बा बड़ी समस्या भारी हो बाटर और कहे के बाद मेहरारू कह दिया कि दिलवा के बात कैसे काम भैया ए पिया लास्ट में दुगुन लेके बजा दे हम कहेंगे तनी सु और भी कुछ काम करे के बाद कहे के बाद हाँ खाना खाए के बाद साथ में भैया आई भैया कि बोले के प्यार एक बेर और के पाके जाएगा भैया कि बोले तू और बता के जाएगा दुगुल लेके कि आज वाली रतिया पिता के जाइए हेलो और आइए आप सभी को हम अपने डांस ग्रुप के सभी प्यारे प्यारे आर्टिस्ट को इनवाइट करते हैं बेहद ही खूबसूरत से डांस परफॉर्मेंस के साथ सुरभीर सांस्कृतिक मंच के माध्यम से आज का ये प्रोग्राम आप सभी एंजॉय कर रहे हैं और आप सभी के बीच में हमारे डांस ग्रुप के सभी प्यारे प्यारे आर्टिस्ट आ रहे हैं बेहद ही खूबसूरत सा डांस परफॉर्मेंस